अपने सबके हम अरुण कुमार गौतम प्रणाम करी थी। आज हम अपने सबको सुना रही है अपन मगही में लिखल एगो झूमर गीत मगहिया पान हमरा खिलैहा पिया जी। क्योंकि मगहिया पान बहुत फेमस है और एकर नाम देश विदेश तक में लोग जाना थे। तो आपने सब सुनती मगहिया पान हमरा खिलैहा पिया जी। अरे मगहा में रहली मगही पान न खैली हे कराला पराया अफसोस। अरे पान मगहिया पिया हमरा खिलैहा कि देखम हमू मगहिया के जोश। मगहिया पाने हमरा खिलैहा पिया जी, ओ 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 मगहिया पाने हमरा। मगहिया के अरे नाम बड़ा है पिया, पान मगहिया के अरे नाम बड़ा है पिया। अरे छोटे छोटे बतावा खिलैहा पिया जी हमरा, छोटे छोटे बतावा खिलैहा पिया जी, ओ मगहिया पाने हमरा खिलैहा पिया जी, ओ मगहिया पाने हमरा। पकल पकल पहनावा के अरे गिरवा लगवई हो, पकल पकल पहनावा के अरे गिरवा लगवई हो। ओकरा में मीठा डलवई पिया जी हो, ओकरा में मीठा डलवई पिया जी, ओ मगहिया पाने हमरा खिलैहा पिया जी, ओ मगहिया पाने हमरा। थोड़ा थोड़ा चुनाया कसई डलवाई हो, थोड़ा थोड़ा चुनाया कसई डलवाई हो। अरे लवंगा इलायची डलवाई पिया जी, उमे लवना इलायची डलवाई पिया जी, ओ मगहिया पाने हमरा खिलैहा पिया जी, ओ मगहिया पाने हमरा। अपना ही हाथ से खिलैहा पिया जी हो, अपना तू हाथ से खिलैहा पिया जी, ओ मगहिया पाने हमरा खिलैहा पिया जी, ओ मगहिया पाने हमरा, ओ मगहिया पाने हमरा खिलैहा पिया
पाने हमारा इलैहा पिया जी ओ मगहिया पाने हमारा इलैहा पिया जी ओ मगहिया पाने हमारा इलैहा पिया जी ओ मगहिया पाने हमारा। जय मगही। अपने सबके हम प्रणाम करी थी। अपने सब हमारे गीत के वीडियो देखते हथिन, गीत सुनते हथिन, तो लाइक करता थिन और कमेंट करके बताथिन कि गीत कैसा लगले से, और फिर अपना यार दोस्त में सखी सलेहर के बीच शेयर करता थी फेसबुक पर, व्हाट्सएप पर, और फिर हमारे चैनल के सब्सक्राइब करता थी। प्रणाम।